बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। जीअं त अॼु असां एडिटिंग ग्रुप सिखंदासीं ऐं एडिटिंग ग्रुप में सभ खां पहिरीं असां फाइंड जो ऑप्शन सिखूं था। जीअं ई असां फाइंड जे भरिसां नंढड़े एरो खे क्लिक कंदासीं त असांखे टे ऑप्शन मिलंदा: फाइंड, एडवांस फाइंड ऐं गो टू जा। सभ खां पहिरीं असां फाइंड जो ऑप्शन सिखूं था। जीअं ई असां फाइंड खे क्लिक कंदासीं त नेविगेशन पेन खुली ईंदो ऐं हिते जेको आहे त बिगिनर्स लाइ कुझु ऑप्शन्स आहिनि नेविगेशन पेन में, उहे सिखणु ज़रूरी आहिनि। ॾिसो, नेविगेशन पेन में जेको आहे त राइट साइड ॾांहुं जेको ड्रॉप डाउन एरो आहे, इन खे तव्हां क्लिक कंदव त टे ऑप्शन ईंदा: मूव, साइज़ ऐं क्लोज़ जा। तव्हां मूव जे ऑप्शन खे क्लिक कंदव त ॾिसो माउस पॉइंटर जे चइनी तरफ़नि खां एरो आया आहिनि। इन जेको आहे त पॉइंटर खे मूव पॉइंटर चइबो आहे। जंहिंजे चइनी पासनि खां एरो अचनि, इन खे मूव पॉइंटर चइबो आहे। हाणे इहो असां ऑप्शन जेको आहे त मूव जो एक्टिव कयो आहे या ऑन कयो आहे। जीअं ई तव्हां इन खे राइट साइड ॾांहुं मूव कंदव माउस खे, त ॾिसो नेविगेशन बि मूव थींदो। ऐं अगरि तव्हां इन खे लेफ़्ट साइड वांगुरु राइट साइड ॾे फिक्स करणु चाहियो था त इन खे राइट साइड ॾांहुं खणी ईंदव। हीअ अञा फिक्स न थियो आहे, अञा वधीक तव्हां इन खे राइट साइड ॾांहुं मूव कंदव तक़रीबन नेविगेशन पेन जो अधु हिसो, त ॾिसो हीअ लेफ़्ट साइड वांगुरु राइट साइड ॾांहुं फिक्स थी वेंदो। ऐं अगरि साॻियो ई तव्हां जेको आहे त राइट साइड ॾांहुं लेफ़्ट साइड ॾांहुं फिक्स करणु चाहियो था त इन खे लेफ़्ट साइड खणी हिते फिक्स कंदव। असां जेको आहे त ड्रॉप डाउन एरो में मूव जो ऑप्शन सिखियो। हिते ॾिसो अञा जेको आहे त मूव पॉइंटर एक्टिव आहे। जीअं ई असां जेको आहे त राइट साइड ईंदासीं त नेविगेशन पेन बि राइट साइड ॾांहुं मूव थींदो। लेफ़्ट साइड ॾांहुं ईंदासीं त हिते फिक्स थी वेंदो। इन खे जेको आहे त मूव पॉइंटर खे या मूव जे ऑप्शन खे ऑफ करण लाइ असां सिंपली जेको आहे त माउस खे लेफ़्ट क्लिक कंदासीं त ॾिसो हाणे मूव पॉइंटर गुम थी आयो आहे, स्टैंडर्ड पॉइंट या माउस पॉइंटर आयो आहे। ऐं हाणे असां जेको आहे त नेविगेशन पेन में ड्रॉप डाउन एरो ते अचूं था। हाणे असां साइज़ जो ऑप्शन सिखूं था। जीअं ई असां साइज़ जे ऑप्शन खे क्लिक कंदासीं त ॾिसो नेविगेशन पेन जे एज ते राइट साइड ॾांहुं ॿ एरो आया आहिनि, हिकिड़ो लेफ़्ट साइड ॾांहुं आहे ऐं हिकिड़ो राइट साइड ॾांहुं आहे। इन जेको आहे त पॉइंटर खे हॉरिज़ॉन्टल रीसाइज़ चइबो आहे। जीअं ई तव्हां इन खे राइट साइड ॾांहुं मूव कंदव माउस खे त इन जी साइज़ वधंदी नेविगेशन पेन जी, ऐं लेफ़्ट साइड ॾांहुं मूव कंदव माउस खे त नेविगेशन पेन जी साइज़ घटिजंदी। ऐं उहो तव्हां ते डिपेंड आहे त तव्हां केतिरी साइज़ रखो था नेविगेशन पेन जी। इन ऑप्शन खे ऑफ करण लाइ तव्हां सिंपली लेफ़्ट क्लिक कंदव माउस सां त हीअ ऑप्शन ऑफ थी वेंदो। ऐं ॿियो उन खां अलावा ॾिसो हिकिड़ी शइ तव्हां नोट कयो त असां जेको आहे त बॉक्स जे हेठां आहियूं जिते सर्च डॉक्यूमेंट लिखियलु आहे, त ॾिसो हिकिड़ो एरो आहे। ऐं असां जेको आहे त बॉक्स जे मथां वञूं था त 4 एरो अची था वञनि। यानी इन जो मक़सदु त तव्हां जेको आहे त नेविगेशन पेन खे मूव करे सघो था। जीअं ई तव्हां लेफ़्ट क्लिक करे तव्हां नेविगेशन पेन खे राइट साइड ॾांहुं मूव कयां थो। ॾिसो हाणे असां जीअं ई ड्रॉप डाउन एरो में ईंदासीं ऐं साइज़ जे ऑप्शन खे क्लिक कंदासीं त ॾिसो माउस पॉइंटर राइट साइड ॾांहुं जेको आहे त हेठीं कुंड ॾांहुं आयो आहे नेविगेशन पेन में। इन जेको आहे त माउस पॉइंटर खे डायगनल रीसाइज़ चइबो आहे। यानी इन सां जेको आहे त तव्हां नेविगेशन पेन जी जेको आहे त विड्थ बि वधाए सघो था, वधाए या घटाए सघो था, ऐं उन खां अलावा इन जी हाइट बि घटाए या वधाए सघो था। डायगनल रीसाइज़ जो इहो जेको आहे त फंक्शन आहे। उन खां अलावा हीअ ऑप्शन क्लोज़ करण लाइ तव्हां माउस खे लेफ़्ट क्लिक कंदव त हीअ ऑप्शन क्लोज़ थी वेंदो। ऐं हाणे असां ॾिसो नेविगेशन पेन जी बॉटम ते अचूं था या वरी टॉप ते अचूं था।
सो जीअं ई ॾिसो नेविगेशन पेन जी टॉप ते ईंदासीं त हाणे माउस पॉइंटर जे जेको आहे त हेठां ऐं मथां जेको आहे त एरो आया आहिनि। सो इन माउस पॉइंटर खे वर्टिकल रीसाइज़ चइबो आहे। सो इन सां तव्हां जेको आहे त इन जी हाइट वधाए ऐं घटाए सघो था। सो इहो तव्हां ते डिपेंड आहे त इन जी जेको हाइट केतिरी वधायो था या घटायो था। सो इहो जेको आहे त बिगनर्स लाइ जेको आहे त अहम मालूमात आहे नेविगेशन पेन जे बारे में। सो इहो लाज़मी आहे। ऐं उनखां अलावा जेको आहे त जीअं असां हाणे ॾिसो हिते साइज़ में अचूं था त नेविगेशन पेन जी हेठां जेको आहे त डायगनल रीसाइज़ अचे थो राइट साइड ॾांहुं हेठीं कुंड ते। सो ईअं ई जेको आहे त तव्हां अगरि इन्हनि जी कुंडनि ते ईंदव नेविगेशन पेन जी जंहिं कुंड ते ईंदव त डायगनल रीसाइज़ ईंदो। सो उहो तव्हां ते डिपेंड आहे त कहिड़ी कुंड ॾांहुं तव्हां इन जी जेको आहे त विड्थ जेको आहे त घटायो था वधायो था या वरी इन जी हाइट वधायो था या घटायो था। ऐं उनखां अलावा इन जी अगरि इन जी लेफ़्ट साइड ॾांहुं ईंदव त ॾिसो हाणे हॉरिज़ॉन्टल रीसाइज़ आयो आहे राइट साइड वांगुरु। सो उहो तव्हां ते वरी बि डिपेंड आहे त तव्हां लेफ़्ट साइड खां इन जी विड्थ वधायो या वरी घटायो। सो मां तव्हांखे इहे ऑप्शन सम्झाइनि वधीक इहो तव्हां ते डिपेंड आहे त तव्हां कीअं इन खे नेविगेशन पेन खे यूज़ कयो था। सो हाणे असां जेको आहे त बॉक्स जे मथां अची जेको आहे त नेविगेशन पेन खे लेफ़्ट साइड ॾांहुं मूव कयूं था। सो हाणे ॾिसो हिते फिक्स थी वियो आहे। ऐं उनखां अलावा ड्रॉप डाउन एरो में जीअं ई तव्हां ईंदव त क्लोज़ जो ऑप्शन आहे। क्लोज़ सां जेको आहे त नेविगेशन पेन बंदि थी वेंदो क्लोज़ थी वेंदो। सो ॿीहर असां जेको आहे त फाइंड में अचूं था। सो हिते ॾिसो जेको सर्च बॉक्स आहे उन जे राइट साइड ॾांहुं सर्च आहे। वरी जेको आहे त ड्रॉप डाउन एरो बि आहे। सो इन खे तव्हां क्लिक कंदव त तव्हांखे ऑप्शन्स एडवांस फाइंड रिप्लेस ऐं गोट जा ऑप्शन मिलंदा। ऐं इन जे हेठां ॿिया बि ऑप्शन आहिनि जेके असां बाद में सिखंदासीं। फ़िलहालु असां नेविगेशन पेन डिटेल में सिखंदा। सो इन खे असां जेको आहे त फ़िलहालु क्लोज़ कयूं था। सो ॾिसो नेविगेशन पेन में सभु खां पहिरियों असां रिज़ल्ट्स सिखूं था। सो रिज़ल्ट्स में तव्हां जेको आहे त बॉक्स में को बि वर्ड टाइप करे इहो तव्हां मालूम करे सघो था त हू जेको आहे त किथे किथे असां जेको आहे त वर्ड टाइप कयो आहे या केतिरा दफ़ा असां उहो वर्ड टाइप कयो आहे। सो फ़र्ज़ु कयो मां हिते विंडो वर्ड लिखां थो। हाणे ॾिसो जीअं ई विंडो वर्ड मां टाइप कयो आहे बॉक्स में त उन जे हेठां ॾिसो 24 रिज़ल्ट्स आहे। यानी असां जेको आहे त 24 दफ़ा इहे लफ़्ज़ टाइप कयो आहे। ऐं उनखां अलावा ॾिसो पेज ते जिते बि विंडो वर्ड आहे उहो हाईलाइट थियल आहे। ऐं नेविगेशन पेन में ॾिसो जिते 24 रिज़ल्ट्स आहे उन जी राइट साइड ॾांहुं अप ऐं डाउन एरो आहे। सो जेको आहे त डाउन एरो सां तव्हां जेको आहे त नेक्स्ट वर्ड ते जंप करे सघो था वञी सघो था। सो जीअं असां ॾिसो डाउन एरो खे क्लिक कंदा वेंदासीं त हाणे हिते लिखिजी आयो आहे रिज़ल्ट 7 ऑफ 24। यानी असां 24 लफ़्ज़नि मां 7 जेको आहे त लफ़्ज़ ते आहियूं। ऐं जीअं ई तव्हां अप एरो खे क्लिक कंदव त हाणे ॾिसो रिज़ल्ट 6 ऑफ 24। यानी असां 24 लफ़्ज़नि मां जेको आहे त 6 लफ़्ज़ ते आहियूं। सो तव्हां जेको आहे त हिन अप ऐं डाउन एरो जी मदद सां बि वर्ड ते जंप करे सघो था। ऐं उनखां अलावा ॾिसो हिते सेक्शन्स आया आहिनि। जिते जिते विंडो वर्ड आहे उन जा हिते सेक्शन्स आया आहिनि जुमिला आया आहिनि। सो इन जी मदद सां सेक्शन जी मदद सां बि तव्हां जेको आहे त वर्ड ते जंप करे सघो था। ऐं उनखां अलावा ॾिसो ॿिया जेके लफ़्ज़ आहिनि उहे सना आहिनि ऐं विंडो वर्ड आहे उहो थुल्हो आहे बोल्ड आहे। सो इहा बि शइ तव्हां हिते नोट करे सघो था। सो जीअं ई ॾिसो मां पहिरें सेक्शन खे क्लिक कंदुमि त इन जे चौधारी बॉर्डर अची वेंदो ऐं तव्हां जेको आहे त पेज ते बि ॾिसंदव उहो वर्ड हाईलाइट थी वेंदो याने सिलेक्ट थी वेंदो।
ऐं ईअं ई तव्हां ॿिए सेक्शन खे क्लिक कंदव त इन जे चौधारी बॉर्डर अची वेंदो ऐं जेको विंडो वर्ड जेको आहे त उहो सिलेक्ट थी वेंदो पेज ते। सो उन खां अलावा हिते ॾिसो वर्टिकल स्क्रोल बार आहे, ईअं इनखे तव्हां हेठि करे जेको आहे त सेक्शन्स जी मदद सां उन ते क्लिक करे उन वर्ड ॾांहुं वञी सघो था। ऐं हाणे असां अचूं था पेजिस ते। हाणे पेजिस ते तव्हां जेको आहे त पेज ॾांहुं डायरेक्टली वञी सघो था, उन ते जंप करे सघो था। सो पेज 1 जे चौधारी ॾिसो बॉर्डर आहे, यानी असां पेज 1 ते आहियूं। ऐं जीअं ई तव्हां पेज 2 खे क्लिक कंदव त इन जे चौधारी बॉर्डर अची वेंदो, यानी असां पेज 2 ते आहियूं। सो जिन पेजिस जी ऑप्शन जी मदद सां तव्हां जेको आहे त पेज ते जंप करे सघो था। ऐं हाणे असां हेडिंग में अचूं था। सो जीअं हेडिंग्स जी ऑप्शन खे क्लिक कंदासीं त हिते हेडिंग्स ईंदियूं। सो हिते 4 हेडिंग्स आहिनि। सो तव्हां इन ऑप्शन जी मदद सां जेको आहे त हेडिंग्स ॾांहुं या पैराग्राफ ॾांहुं जंप करे सघो था। सो मिसाल ॻाल्हि हिते ॾिसो डॉक्यूमेंट में टाइटल बार वारो पैराग्राफ आहे। सो अगरि तव्हां हिन ते डायरेक्टली अचणु चाहियो था त टाइटल बार खे हेडिंग्स में क्लिक कंदव, टाइटल बार हेडिंग खे, त ॾिसो तव्हां टाइटल बार ते अची वेंदो। अगरि तव्हां आख़िरी हेडिंग ते अचणु चाहियो था त आख़िरी हेडिंग खे यानी टूल बार खे क्लिक कंदव त ॾिसो डॉक्यूमेंट में कर्सर जेको आहे त टूल बार ते अची वेंदो। ऐं उन खां अलावा मां तव्हांखे हिते हिकिड़ी वधीक ॻाल्हि सम्झायां त अगरि मिसाल ॻाल्हि तव्हांखे गेट फेमिलियर वारो पैराग्राफ टाइटल बार जे हेठां लिखिणो ऐं टाइटल बार वारो पैराग्राफ तव्हांखे मथां लिखिणो। सो अगरि तव्हां हिन ॿिन्हिनि खे मिसाल ॻाल्हि डिलीट करे ॿीहर तव्हां लिखणु शुरू कंदव, टाइप करणु शुरू कंदव, त तव्हांखे टाइम लॻी सघे थो ऐं बोरियत बि थी सघे थी। सो टाइम जी जेको आहे त सेविंग लाइ तव्हां जेको आहे त हेडिंग जे ऑप्शन में हाणे फ़र्ज़ु कयो तव्हांखे गेट फेमिलियर वारो जेको पैराग्राफ आहे हेठां लिखिणो आहे टाइटल बार जे, ऐं टाइटल बार वारो मथां लिखिणो आहे, त तव्हां गेट फेमिलियर खे जेको आहे त सिलेक्ट करे ऐं तव्हां हिनखे टाइटल बार जे हेठां ड्रैग कंदव त ॾिसो टाइटल बार जे हेठां ब्लू अंडरलाइन आया आहे। ऐं हिते तव्हां माउस बटन खे रिलीज़ कंदव त ॾिसो टाइटल बार वारो पैराग्राफ मथां आयो आहे ऐं गेट फेमिलियर वारो हेठां आयो आहे। अगरि तव्हां वरी हिनखे जेको आहे त मथां लिखणु चाहियो था, गेट फेमिलियर खे मथां आणणु चाहियो था, त सिंपली तव्हां टाइटल बार वारे पैराग्राफ खे या टाइटल बार खे सिलेक्ट करे तव्हां हेठि ड्रैग कंदव गेट फेमिलियर जे हेठां। ॾिसो हाणे ब्लू अंडरलाइन आई आहे, हिते तव्हां रिलीज़ कंदव माउस बटन खे त ॾिसो गेट फेमिलियर वारो साॻियो ई पैराग्राफ मथां आयो आहे ऐं टाइटल बार वारो हेठां आयो आहे। सो हेडिंग जी मदद सां तव्हां किथे बि पैराग्राफ खे रखी सघो था। सो नेविगेशन पेन में जेके मूंखे बिगिनर्स लाइ इम्पॉर्टेंट ऑप्शन हुया उहे मां मुकमल सम्झण जी कोशिशि कई आहे। बाक़ी ॿिया जेके ऑप्शन आहिनि उहे असां आहिस्ते आहिस्ते सिखंदासीं ऐं इनशाला नेक्स्ट वीडियो में असां जेको आहे त एडवांस फाइंड ऐं गो टू जा ऑप्शन सिखंदासीं। ऐं उन खां अलावा हिकिड़ी मां तव्हांखे रिक्वेस्ट कयां त जेके बि व्यूअर्स मूंखे ॾिसी रहिया आहिनि, अगरि ही तव्हांखे मुंहिंजो वीडियो यूज़फुल लॻे थो ऐं इन मां तव्हां कुझु पिरायो था, सो काइंडली मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब कयो। ऐं जिन जेको आहे त बिगिनर्स खे MS वर्ड सिखण जी ज़रूरत आहे, ख़ासि करे सिंधी लैंग्वेज में जेके सिंधी लैंग्वेज सम्झनि था, सो उन्हनि ताईं मुंहिंजो वीडियो शेयर कयो। सो तेसि ताईं मूंखे इजाज़त ॾींदा। थैंक यू वेरी मच। गॉड ब्लेस यू।